बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इक़्तरब लिन्नासि हिसाबुहुम वहुम फ़ी गफ़लतिन मुअरिज़ून मा यातीहिम मिन ज़िक्रिन मिन रब्बिहिम मुहदसिन इल्ला इस्तमऊहु वहुम यलअबून लाहियतन क़ुलूबुहुम व असर्रुन नजवा अल्लज़ीना ज़लमू हल हाज़ा इल्ला बशरुम मिस्लुकुम अफ़तअतूना अस्सिह्र व अंतुम तुबसिरून क़ाल रब्बी यअलमुल क़ौला फ़िस समाइ वल अर्ज़ि व हुवस समीउल अलीम बल क़ालू अज़गासु अहलामिन बल इफ्तराहु बल हुव शाइरुन फलयअतिना बिआयतिन कमा उरसिलल अव्वलून मा आमनत क़ब्लहुम मिन क़रयतिन अहलकनाहा अफ़हुम युमिनून वमा अरसलना क़ब्लक इल्ला रिजालन नूही इलैहिम फ़स्अलू अहलज़ ज़िक्रि इन कुन्तुम ला तअलमून वमा जअलनाहुम जसदन ला यअकुलून अत्तआम वमा कानू ख़ालिदीन सुम्मा सदक़नाहुमुल वअद फ़अंजयनाहुम वमन नशाअ व अहलकनल मुस्रिफ़ीन लक़द अंज़लना इलैकुम किताबन फ़ीहि ज़िक्रुकुम अफ़ला तअक़िलून वकम क़समना मिन क़रयतिन कानत ज़ालिमतन व अंशअना बअदहा क़ौमन आख़रीन फ़लम्मा अहस्सू बअसना इज़ा हुम मिन्हा यरकुज़ून ला तरकुज़ू वरजिऊ इला मा उतरिफ़्तुम फ़ीहि व मसाकिनिकुम लअल्लकुम तुसअलून क़ालू या वैलना इन्ना कुन्ना ज़ालिमीन फ़मा ज़ालत तिल्क दअवाहुम हत्ता जअलनाहुम हसीदन ख़ामिदीन वमा ख़लक़ना अस्समाअ वल अर्ज़ वमा बैनहुमा लाइबीन लौ अरदना अन नत्तख़िज़ लहवन लत्तख़ज़नाहु मिन लदुन्ना इन कुन्ना फ़ाइलीन बल नक़ज़िफ़ु बिलहक़्क़ि अलल बातिल फ़यदमग़ुहु फ़इज़ा हुव ज़ाहिक़ वलकुमुल वैलु मिम्मा तसिफ़ून वलहु मन फ़िस समावाति वल अर्ज़ वमन इंदहु ला यस्तकबिरून अन इबादतिही वला यस्तहसिरून युसब्बिहूनल लैल वन्नहार ला यफ्तुरून अमित्तख़ज़ू आलिहतम मिनल अर्ज़ि हुम युनशिरून लौ कान फ़ीहिमा आलिहतुन इल्लल्लाहु लफ़सदता फ़सुब्हानल्लाहि रब्बिल अर्शि अम्मा यसिफ़ून ला युसअलु अम्मा यफ़अलु व हुम युसअलून अमित्तख़ज़ू मिन दूनिही आलिह क़ुल हातू बुरहानकुम हाज़ा ज़िक्रु मन मअय व ज़िक्रु मन क़ब्ली बल अक्सरुहुम ला यअलमूनल हक़्क़ फ़हुम मुअरिज़ून वमा अरसलना मिन क़ब्लिक मिर रसूलिन इल्ला नूही इलैहि अन्नहु ला इलाहा इल्ला अना फ़अब्दून व क़ालू इत्तख़ज़र रहमानु वलदन सुब्हानहु बल इबादुम मुकरमून ला यस्बिक़ूनहु बिलक़ौलि व हुम बिअम्रिहि यअमलून यअलमु मा बैन अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम व ला यशफ़ऊन इल्ला लिमन इर्तज़ा व हुम मिन ख़श्यतिहि मुश्फ़िक़ून वमन यक़ुल मिनहुम इन्नी इलाहुम मिन दूनिहि फ़ज़ालिक नजज़ीहि जहन्नम कज़ालिक नजज़िज़ ज़ालिमीन अवलम यरल्लज़ीन कफ़रू अन्नस समावाति वल अर्ज़ कानता रत्क़न फ़फ़तक़नाहुमा वजअलना मिनल माइ कुल्ल शैइन हय्य अफ़ला युमिनून वजअलना फ़िल अर्ज़ि रवासिय अन तमीद बिहिम वजअलना फ़ीहा फ़िजाजन सुबुलन लअल्लहुम यहतदून वजअलना अस्समाअ सक़फ़न महफ़ूज़न व हुम अन आयातिहा मुअरिज़ून व हुवल्लज़ी ख़लक़ल लैल वन्नहार वश्शम्स वल क़मर कुल्लुन फ़ी फ़लकिन यस्बहून वमा जअलना लिबशरिन मिन क़ब्लिकल ख़ुल्द अफ़इन मित्त फ़हुमुल ख़ालिदून कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत व नब्लुकुम बिश्शर्रि वल ख़ैरि फ़ितनह व इलैना तुरजऊन वइज़ा रआकल्लज़ीन कफ़रू इन यत्तख़िज़ूनक इल्ला हुज़ुवा अहाज़ल्लज़ी यज़्कुरु आलिहतकुम व हुम बिज़िक्रिर्रहमानि हुम काफ़िरून ख़ुलिक़ल इंसानु मिन अजल सअरीकुम आयाति फ़ला तस्तअजिलून व यक़ूलून मता हाज़ल वअदु इन कुन्तुम सादिक़ीन लौ यअलमुल्लज़ीन कफ़रू हीन ला यकुफ़्फ़ून अन वुजूहिहिमुन नार वला अन ज़ुहूरिहिम वला हुम युनसरून बल तअतीहिम बग़ततन फ़तबहतहुम फ़ला यस्ततीऊन रद्दहा वला हुम युनज़रून वलक़द इस्तुहज़िअ बिरुसुलिम मिन क़ब्लिक फ़हाक़ बिल्लज़ीन सख़िरू मिनहुम मा कानू बिही यस्तहज़िऊन क़ुल मन यक्लउकुम बिल्लैलि वन्नहारि मिनर रहमान बल हुम अन ज़िक्रि रब्बिहिम मुअरिज़ून अम लहुम आलिहतुन तमनउहुम मिन दूनिना ला यस्ततीऊन नस्र अनफुसिहिम वला हुम मिन्ना युस्हबून बल मत्तअना हाउलाइ व आबाअहुम हत्ता ताल अलैहिमुल उम्र अफ़ला यरौन अन्ना नअतिल अर्ज़ ननक़ुसुहा मिन अतराफ़िहा अफ़हुमुल गालिबून क़ुल इन्नमा उन्ज़िरुकुम बिल वह्यि वला यस्मउस सुम्मुद दुआअ
إذا ما ينذرون ولئن مستهم نفعة من عذاب ربك ليقولن يا ويلنا إنا كنا ظالمين ونضع الموازين القسط ليوم القيامة فلا تظلم نفس شيئا وإن كان مثقال حبة من خردل أتينا بها وكفى بنا حاسبين ولقد آتينا موسى وهارون الفرقان وضياء وذكرا للمتقين الذين يخشون ربهم بالغيب وهم من الساعة مشفقون وهذا ذكر مبارك أنزلناه أفأنتم له منكرون ولقد آتينا إبراهيم رشده من قبل وكنا به عالمين إذ قال لأبيه وقومه ما هذه التماثيل التي أنتم لها عاكفون قالوا وجدنا آباءنا لها عابدين قال لقد كنتم أنتم وآباؤكم في ضلال مبين قالوا أجئتنا بالحق أم أنت من اللاعبين قال بل ربكم رب السماوات والأرض الذي فطرهن وأنا على ذلكم من الشاهدين وتالله لأكيدن أصنامكم بعد أن تولوا مدبرين فجعلهم جزازا إلا كبيرا لهم لعلهم إليه يرجعون قالوا من فعل هذا بآلهتنا إنه لمن الظالمين قالوا سمعنا فتى يذكرهم يقال له إبراهيم قالوا فأتوا به على أعين الناس لعلهم يشهدون قالوا أأنت فعلت هذا بآلهتنا يا إبراهيم قال بل فعله كبيرهم هذا فاسألوهم إن كانوا ينطقون فرجعوا إلى أنفسهم فقالوا إنكم أنتم الظالمون ثم نكسوا على رؤوسهم لقد علمت ما هؤلاء ينطقون قال أفتعبدون من دون الله ما لا ينفعكم شيئا ولا يضركم أف لكم ولما تعبدون من دون الله أفلا تعقلون قالوا حرقوه وانصروا آلهتكم إن كنتم فاعلين قلنا يا نار كوني بردا وسلاما على إبراهيم وأرادوا به كيدا فجعلناهم الأخسرين ونجيناه ولوطا إلى الأرض التي باركنا فيها للعالمين ووهبنا له إسحاق ويعقوب نافلة وكلا جعلنا صالحين وجعلناهم أئمة يهدون بأمرنا وأوحينا إليهم فعل الخيرات وإقام الصلاة وإيتاء الزكاة وكانوا لنا عابدين ولوطا آتيناه حكما وعلما ونجيناه من القرية التي كانت تعمل الخبائث إنهم كانوا قوم سوء فاسقين وأدخلناه في رحمتنا إنه من الصالحين ونوحا إذ نادى من قبل فاستجبنا له فنجيناه وأهله من الكرب العظيم ونصرناه من القوم الذين كذبوا بآياتنا إنهم كانوا قوم سوء فأغرقناهم أجمعين وداود وسليمان إذ يحكمان في الحرث إذ نفشت فيه غنم القوم وكنا لحكمهم شاهدين ففهمناها سليمان وكلا آتينا حكما وعلما وسخرنا مع داود الجبال يسبحن والطير وكنا فاعلين وعلمناه صنعة لبوس لكم لتحصنكم من بأسكم فهل أنتم شاكرون ولسليمان الريح عاصفة تجري بأمره إلى الأرض التي باركنا فيها وكنا بكل شيء عالمين ومن الشياطين من يغوصون له ويعملون عملا دون ذلك وكنا لهم حافظين وأيوب إذ نادى ربه أني مسني الضر وأنت أرحم الراحمين فاستجبنا له فكشفنا ما به من ضر وآتيناه أهله ومثلهم معهم رحمة من عندنا وذكرى للعابدين وإسماعيل وإدريس وذا الكفل كل من الصابرين وأدخلناهم في رحمتنا إنهم من الصالحين وذا النون إذ ذهب مغاضبا فظن أن لن نقدر عليه فنادى في الظلمات أن لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين فاستجبنا له ونجيناه من الغم وكذلك ننجي المؤمنين وزكريا إذ نادى ربه رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين فاستجبنا له ووهبنا له يحيى وأصلحنا له زوجه إنهم كانوا يسارعون في الخيرات ويدعوننا رغبا ورهبا وكانوا لنا خاشعين والتي أحصنت فرجها فنفخنا فيها من روحنا وجعلناها وابنها آية للعالمين إن هذه أمتكم أمة واحدة وأنا ربكم فاعبدون وتقطعوا أمرهم بينهم كل إلينا راجعون
फ़मन यअमल मिनस्सालिहाति वहुव मुमिनुन फ़ला कुफ़्रान लिसअयिहि व इन्ना लहू कातिबून व हरामुन अला क़र्यतिन अहलकनाहा अन्नहुम ला यरजिऊन हत्ता इज़ा फ़ुतिहत यअजूज व मअजूज व हुम मिन कुल्लि हदबिन यंसिलून वक़तरबल वअदुल हक़्क़ु फ़इज़ा हिय शाख़िसतुन अबसारुल लज़ीन कफ़रू या वैलना क़द कुन्ना फ़ी ग़फ़लतिन मिन हाज़ा बल कुन्ना ज़ालिमीन इन्नकुम वमा तअबुदून मिन दूनिल्लाहि हसबु जहन्नम अंतुम लहा वारिदून लौ कान हाउलाइ आलिहतम मा वरदूहा व कुल्लुन फीहा खालिदून लहुम फीहा ज़फ़ीरुन व हुम फीहा ला यस्मऊन इन्नल लज़ीन सबक़त लहुम मिन्नल हुस्ना उलाइक अन्हा मुबअदून ला यस्मऊन हसीसहा व हुम फ़ीमा इश्तहत अन्फुसुहुम खालिदून ला यहज़ुनुहुमुल फ़ज़अुल अकबर व ततलक़्क़ाहुमुल मलाइका हाज़ा यौमुकुमुल्लज़ी कुन्तुम तुअदून यौम नतविस समाअ कतय्यिस सिजिल्लि लिलकुतुब कमा बदअना अव्वल खल्क़िन नुईदुहु वअदन अलैना इन्ना कुन्ना फ़ाइलीन वलक़द कतबना फ़िज़ ज़बूरि मिन बअदिज़ ज़िक्रि अन्नल अर्ज़ यरिसुहा इबादियस सालिहून इन्न फ़ी हाज़ा लबलागन लिक़ौमिन आबिदीन वमा अरसलनाका इल्ला रहमतन लिल आलमीन कुल इन्नमा यूहा इलय्या अन्नमा इलाहुकुम इलाहुन वाहिद फहल अंतुम मुस्लिमून फ़इन तवल्लौ फ़कुल आज़नतुकुम अला सवा व इन अदरी अक़रीबुन अम बईदुम मा तुअदून इन्नहु यअलमुल जहर मिनल क़ौलि व यअलमु मा तक्तुमून व इन अदरी लअल्लहु फ़ितनतुन लकुम व मताउन इला हीन क़ाल रब्बि इह्कुम बिल हक़्क़ व रब्बुनर रहमानुल मुस्तआनु अला मा तसिफ़ून।